दुई हजार बहत्तर साल नेपालगंजया धम्बोजी चोखे योगराज ढकाल रिगल साना बिल चेतन कैद सजाय भगेन चोम रिगल या बनेपा मिस्क जात्रा ख जाय जात्रा राक्षस व भूत प्रेत व्याधि मरेको जनविश्वास नेपाल सम्पदा विदेशी तेश मिखतया ठगु नमे यनाउँछ निगु सम्पदा नेपालया राजकीय सम्पदा काष्ठ मण्डव या त ठगु पौरखेका नेपालया मसिका बचे या त विदेशी धेवा सम्पदा दसु व चिने जोयासुङ गुकोकोको एशियाली खेलकुद प्रतियोगिता नेपालमा पक्का या काश्य पदक एशियाली खेलकुदया महिला कबड्डी नापाको खुसी बतेकया सहित हलिया नातल नेपालया आ सोया जुजु ज्ञानेन्द्र वीर विक्रम शाहदेव पाखे मंगलवार बजाङ यता केन्द्र बिन्दु याना वंगु शक्तिशाली जोगो क्षतिप्रति दुःख व्यक्त याना बिजागु पाखे सम्वाद सचिव डाक्टर फनिराज पाठक बुधवार फोकसमा सुदूरपश्चिम क्षेत्र या ठी थी, थी जिल्ला जोगो क्षति व सर्वसाधारण त्रासित जोगो खबर दुख जुगु याना थ तसक दुःख जोगो उल्लेख याना तागो दुई हजार बहत्तर साल जुगु तडोङ्गो फोकसमा लिपा उत्पन्न जोगो पराकम्पे क्रम जिया चुम्बु इले सकसिन पूर्ण सतर्कता जुमाताका जुजो धया बिजागु बिजागुदो जुजो फुखाचाँ कापा नपिन्त तत्काल उपचार व क्षति जुगु क्षयत राहत बीत सम्बन्धित सकसिन ध्यान बीत इना याना बिजागु बिजागुदो भारतीय मानन्देतन मानन्दा या, हत्या याम योगराज धकार रिगल यात त सरकारमा बिगो कैद मिनाहाई विरुद्ध अनसन याकुगु झ्याको यया फिबोक्ष माइती गरेर मण्डल बुधबार सुतान से अनसन याकुमा भारतीय मानन्दन न्याय मोबितले छे लिहा मो पत्रकार पिलिसे खलासे धयादी गुधो न्याय मबितले सङ्घर्ष यानान्दु चोने जी सी च न तयारो तर न्याय मबितले मोबितले लिहाने मको रिगल विरुद्ध दुई हजार बहत्तर सालले नेपालगञ्ज या थम्बोजी चोखे चेतन मानन्दर या त यी प्रहरना सेनाब्यो गुडो रिगल या त जिल्ला अदालत बाँकेया तत्कालीन न्यायाधीश विष्णु सुबेदे इजलासं दुई हजार छ साल बैशाखे दोषी थर्याना सर्वस्व सहित जन्म कैदे सजाय यङ्कुगुख खत्या दुथ्यापी मेपी छिमेसित या प्रकृति सोया स्वत स्वतनिसेज त कैद सजाय कोसुगुख तर संविधान दिवसीय लस्ता सरकारी सिफारिसे राष्ट्रपति कैद मिनाया दुङ्गा रिगल जेनप्या वोगु ख कैद मिनायना बिउमा राष्ट्रपति निर्णय विरुद्ध भारतीय मानन्द अनुसन चोङ्गुख

दुई चार वर्षपछि छोडिन्छ अस्ति छोडियो खुँडाले मान्छे हानेर हिँड्ने हिँडेको छ त्यस्तामा राष्ट्रपति मुचिनु भएको छ र राजनीतिक दलले त्यस्तो मान्छे छुट्दा बाजागाजा नाचगान नबीर जात्रा फुल जात्रा फुलमाला गाडीको सहित एउटा राजनीतिक पार्टी त्यस्तो कुरालाई स्वागत गर्छ भनेपछि यो गठबन्धनले गर्न खोज्या के हो जात्रा, फूल जात्रा, फूल सर्वोच्च शहीद अदालत पखे जन्म कैदे सजाय बिउमा रिगल डाँडुमा योग धकाल या आम माफी बिढुङ्गा मानन्दर्य छेज ल विरोध याग ख मानन्दर्य जान भारती राष्ट्रपति ज्या या विरोध याना आपत्ति पोङ्गो गुदो वेकन ढागुदो क्षम हत्यारा या त माफी बिउको हिम्मत गनबल माफी बिउको अधिकार झिगो छेज ओझिके जगदो रिगल या त कैदी मिना बिउमा राष्ट्रपति निर्णय विरुद्ध सर्वोच्च अदालते रित तक डर जोगुदो नेपाल थगुए समृद्ध संस्कृति दुगु जनजाति मध्ये निवा नछ ख खो समुदाय थगुए भाषा कला साहित्य व संस्कृति दु थय झोले बने बनेपा ऐतिहासिक जाया देव देएका जात्रायागो परम्परा दु नेवा जातीय संस्कार ये ये या संस्कृति नाप प अजो चाहिँ कला व विविध किंग किङ बदन्ती डो नेपालया तिनधारा दक्षिणकाली देग यानि दे दस यन्या पुनिय छनु चाने जाय देव या ठो देव यात्रा नेवास जालु न थाई थो द्य देखि पनि गुथियर देश दिँ देश जाय द्य देका खो चित्रकार यात सता रङरोगन याकेगु याइ गुथियार पाखे पुजाय व्यवस्था यहाँ स्थानीय कर्मचारी तांत्रिक विधि हे या बलिबिया जा द या त जीवन्यास याइ यन्या पुनि पुनु व कने खुनु आसिन शुक्ल पक्षे प्रतिपा दिए खुनु भक्त जनपिनीको लागि सार्वजनिक प्रदर्शन यै वहे दिने जा द्य या त खतया पुण्य माता खुसी यङ्का विसर्जन यै जाया दियो न राक्षस वा प्रेतात्मा यता शान्ति आइगो वा रोग व्याधि पाखे मुक्त जुगो रहेको जनविश्वास दो जाद्य देखे त छिमुरी या जाथी अले चन्देश्वरी जङ्गलमा सिया तुक्रा हया अस्ति पन्जर दिएका उगे जा नाया पेपुङका आकार दिएको गए उगु आकृति छगु लाते थाल व मेगु लाते तरवार जोना तमा गुड डुमा बलिष्ठ मानव आकृति देखिएको खो जात्रा या त ढापा बनिपा तसकमै तजिका ख तर ठौँकोने तासा परम्परा मानिएको कथा जक जुवा भा चंगु दु जात्रा इले बनापाया पुलाँगो सोङ्गो टुआ पिन्छ धौबजी न केगु चलन नद्यो किङ बदन्ती कठ छनु छ परदेशी बाँस मामा बनेपा छेन वे माया खोया चोन पर्देशे खोयाचोङ्गो खोया कारण यने वहाँ थन निछ राक्षस समया मुनु फोग बिमा थो छिगु छे पालागो उके जिमित त ढङ्गो सङ्कट वया चुङ्गोले खोया चोनको धका धाल माया खन्जना पर्देशे धल मा पीर कयामा जिठो समस्या मरेका बी थका धाल परदेशी मनुठेजमा जाय मूर्ति देएको ल मूर्ति हे या हितया इमुगो छे यताया तल राक्षस जा मनु या त नबले तस्कहेँ साक्कन्न ल हे दिसे बनेपा मनु या फोग बीगु चलन मरुगो जनविश्वास डो किंग किङ ति कथ दे दस इन्द्र जात्रे दिँ खुनु जाय दे देएका जात्रा हना वया चङ्गो डो बनेपा या मसिका कथ विष कह मानिगो जात्रा या अभिलेख व इतिहास तासा वगु खने मरु तर ऐतिहासिक परम्परा याता प्रचार आय पुस्त याता हस्तान्तरण या लागि सम्बन्धित क्षेत्र वा विज्ञपिनसँग अनुसंधान या माघो आवश्यकता खनेडो नेपाल भाषा बुखस आ नेपाल भाषा बुखस हानेस दो आ लियौदनेको बुख काष्ठ मन्नब्बे नाममा मसिका उयाचुङ मरु सतह पुननिर्माण समिति य महानगरपालिका यात त ठगो ज्याजो कोचाको प्रतिवेदन ल ला लागो दु समिति नयाँ राजेश साक्यनाप पदाधिकारी पेन्स य महानगरपालिका या प्रमुख प्रशासकीय अधिकृत बसन्त अधिकारी यात प्रतिवेदन ल ख खे पुननिर्माण नाप सम्बन्धित निकाय या सहमति नक्सा प्राविधिक मूल्याङ्कन आर्थिक विवरण कार्य प्रतिवेदन दुथ्याका दुथेका अते मु था देखिगु एपा देखिगु मुख्य सामग्री विवरण पूजा पूजाजाजो व अनुष्ठानीय सूची बाह्य व वा तिथि थासे यानागु अवलोकन भ्रमण प्राविधिक प्रतिवेदन समावेश याना तगुदो प्रमुख प्रशासकीय अधिकृत अधिकारी अध्ययन नीति सम्पदा व पर्यटन विभागीय प्रमुख अर्चना श्रेष्ठ साक्ययात प्रतिवेदन ललहना दिएकोदो अतहे काष्ठ मण्डप च्याकिगो विषय सहलह यागु जानकारी बिएकोदो समितिया नाय राजेश साके कथ महानगरपालिका पाखे उपलब्ध यागो छगु करोड नेगु लख थेबा खर्च जुइ धुङ्कुगोदो ज्याजुई धुङ्कुगो भुक्तानी या त आइन्यागुलख चे खुदो थेबा ल्याँदनी महानगरपालिका कास्त मन्दप्या ताचा ल ल्याधुका ल्याँदनीगो थेबी त प्रक्रिया न्या बिमा वेकल काष्ठ मण्डप या त नियमित सञ्चालन वा संरक्षण या त च्याकेको निम्ति काष्ठमण्डप या त भौतिकरूपण जिम्मेवारी स्वीकार या त इनाप याना दिएको दो साकेया उगु प्रस्ताव लिपा प्रमुख प्रशासकीय अधिकृत अधिकारी फो स्वे धुङ्का वा अध्ययन न्यायुङ्का जक ताचा ललहाना क्यागुजा न्याइगो थका थाया दिएको दु पुगेर चाहिँ उके काठमाडौँ देखि बिलाइन यक्क बृष्ट बोडु होला यहाँलाई यक्कु सम्पदा के बैठक चाहिँ डेक बिल नौतली दरबार चाहिँ चाइना डेक बिलो अगाडि छ जापान ठेब्यो ख ऊके अझ न बनाइ म चाहिँ अझ छौ ढङ्ग बाग्दैन अन्त यस्तो सम्पदा हुन फुकैसँग विदेशसँग ठेबिया देख्छु नि छेउ लहर ख तर झिउ सानो छ झिउँ सम्पदा छ नि झ्यू स्वर्ष देख्मा रिभे जिम्मो नाराख चाहना खालि महानगरपालिकामा सहयोग महानगरपालिका जीवी सहकार्य चाहिँ छौटामा उटा मूर्त रूपमा ज्यापू हुन्थ्यो मलाई दुई हजार बहत्तर साल या तभुखा च काष्ठमण्डप पुनः क्षतिजुगु खुकेया पुनर्निर्माणया निम्ति दुई हजार पचहत्तर साल वैशाख अठार गते जनप्रतिनिधि व स्थानीय पिनिगु मु ज्याँ याना निर्णय पाखे तत्कालीन प्रदेशसभा सदस्य राजेश साकेया अध्यक्षता काष्ठ मन्दप पुनर्निर्माण समिति गठन यागु ख स्थानीय सहभागिता निर्माण जुगु मन्दप पुलाङ्गु शैली व स्वरूप निर्माण यना दुई साल चैत एक्काइस गते तत्कालीन राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी लोकार्पण याना दिएको छ पुनर्निर्माण समिति या संयोजक साक्य महानगरपालिका या तत्कालीन प्रमुख विद्या सुन्दर साक्य या त वा प्रमुख साक्य तत्कालीन राष्ट्रपति भण्डारी या त ताजा ललहना लोकार्पण शिलापत्र अनावरण याना दिएको छ परिकल्पना सातौँ स्टारले ग्रेन डेकोले एना ढेका अप्पारो इक्विपमेन्ट युज कास्टा मन्द्र चाहिँ जिप्स गब्लेमा सु इक्विपमेन्ट प्रयोग महिना हेभी इक्विपमेन्ट अन सुमक छ चौबिस पच्चिस फिटु बाह्र बाई चौध बाई चौडै सिधु ऊ सिसल हो नि त पचास साठीजना मनाउँमा तर एना तप थाहाहरू ओन लेबल मिलाइन थन्डा थाप लगाए त हामी लोकल प्रविधि थाना थना अझै थुक्कै लोकल प्रविधि कास्टा मन्दी डक्लै मात्रै बाँडो परिस्थिति छ लोकल प्रविधि लोकल ठेवा लोकल श्रम लोकल सामान मतलब ठुक्कै स्थानीय स्थानीय प्रविधि बने जो छो महत्त्वपूर्ण पाठो खो संसारे भकाए बेला यो चल्नु जान्छ चुस्साले भकायो सेन्चुरी चाहिँ प्रविधि प्रयोग खण्डु मिसन लाग्छ तर संसारै अहिले छो प्रवि काम त ख कि चुस्साले भत्केला वै सालो प्रविधि चुस्साले बेक्ल वै सालियो प्रविधि प्रयोग नु इङ्सकोमा त कहीँ गएन थ्री द माइन्ड डुडो वयालिपा मूर्ति स्थापना व प्राविधिक अवस्था विषय खवे वँ काष्ठमण्डप हे जिम्मेवारी वु ख काष्ठमण्डप पुनर्निर्माण कोच्या व आ करिब खुइन्गुलखका बराबरिया सि लगायत सामग्री ल्याउँदुगु समिति जानकारी बिउगुदु माउन्टेन टेलिभिजन या निम्ति प्रलिसाकेया रिपोर्ट मानव जीवन शैली तथा धार्मिक रूपमा सत्मार्ग पाकी यङ्केको कुशल वा व्यवहारिक पद्धति रूपे बौद्ध धर्म या त्यागुए घुकियाना नेपालले अनेक बौद्ध मूर्ति बौद्ध वास्तुकला निर्माण जुया चङ्गुदुसा बौद्ध साहित्यमा उत्तिकहाएको याचङ्गो थुकी मध्ये बौद्ध धर्मे अतिकमा देवी रूपे आदि कालो निशे पूजनीय जुयाचोमा वसुन्धरा देवीय महत्व यो कुहेदो सगो रिपोर्ट बौद्ध धर्मे वसुन्धरा देवी या त अन्न धन रत्न व प्रज्ञा ज्ञान प्रजाज्ञान प्रतीक्य रूपे अनन्तकालिसे हनावयाचङ्गु खनेदु उके आदिकालनीसे अन्न व रत्न थन् वनबीम पृथ्वीमाता अथहे पूर्णघत्तन रूपे क्यागुया वसुन्धारया त पञ्चबुद्ध या पञ्चकलमध्ये रत्नसम्भव तथाथागतया रत्नकुल जुमन देवी रूपेन कयातगुदु उके दे दश य मरिपुनी खुनु पृथ्वी जमिन पाखे उत्पादन जुगु फुक्क सामान्य त देवी या प्रसाद कथ थुइका इपि सञ्चय यैगु थ्या थुकु या, या त कु पूजा थका पूजा यागु चलन दु चलन्दो वसुन्धरा थो देवी हो व्रत चाहिँ भाद्र कृष्ण तृतीय अथिको चाहिँ य लगा तृतीय खुनु चाहिँ वसुन्ध देवी व्रत चुनी ठो छ्याचुनी रहेछ वस्पल चाहिँ मासु वर्णमा खुका लादोमा छपा छपाखुवा झ्याचौँ वसुन्ध्र देवी हो व्रत दनय पुण्य आफ्नो डो आफ्नो एकै चाहिँ पुण्य डो ऊ कि मध्य चाहिँ छि त झीवने मरेक मगागो आधारभूत आवश्यकता त यो श्रेह अन्न टहन भूमि सोनेट भूमिमा छे जगर यो चाहिँ भूमिजुल अहिले टहन व्यवहारिक चाहिँ छ यो चाहिँ खर्च चाहिँ तर या त ता धन मरेक मगा ला अहिले चाहिँ छौ अन्न छिम्याट नेमल अन्न श्री वसुन्धाराध्य सोपाख्वा खुका ल्हादुम सोङ्गु रूपकायाबिजाना चोम सुरज सम्मान तेज थिना चोम सोपाख्वा मध्ये दथुया ख्वाला मासु वर्ण जवैयागो ख्वाल कुमकुम सुन्तला वर्ण खवैयागो ख्वाला हिङ्गुली ह्याङ्गु वर्ण अथे अध्यहे नापात जपमाला माला निपाुहात जोला न्याक सोपाङ्गु लहात अभेवर खबक पाखे पागुली सफु निगुगुली वाग्वी वामा सोपागुल हात कलशोना रत्नमालाया तिसा टिया कलस्या ड्यने आसन याना दुखीपिन्त उद्धार या त रूपकाया बिजाम सक्कसित थ मचासर अन्न धन बिया उद्धार याना बिजाम खेपीपिन्त धन अभाप पी जग जमिन अभापी अन्न अभापी चाहिँ दुखसियाचौँ पिन्ट वसुन्धेवी यो चाहिँ व्रत दु पुण्य याना ऊट भूमि लाप्जी अन्न न नआप्ला आप्जी धन लाप्जी र गार् यो चाहिँ मुख्य हेटु हो अहिले ऊ बो लाभ झुल्ला चाहिँ झिसा धर्म धर्मया र तस्कै अपुगा अहिले वो छोटा पुरया झुल्ला इटा चाहिँ धर्म या चाहिँ अभिलाष दया हो के वसुन्ध्र चाहिँ देवी यो चाहिँ व्रत व्रतदना चाहिँ यो चाहिँ लाभ जीवले चाहिँ के चाहिँ प्रसन्न चितन झी धर्मे अभिलाष देवी यो चाहिँ वसुन्धेवी व्रत व्रतदनीमा हो सकल प्राणी पिन्त थ मचा मचाफापिया दुखी पिन्त उद्धार यागो छम म यक्षणी कुल एकदम भिङ्गु मन्दुम थन मधुपिन्त थन बिगो ज्या मधुपिन्त ज्या बिगु जुगुली सुया थन वया व्रत दन थासा थ था मने तयागु पूर्ण जुइ

हार जोड तथा रोग विशेषज्ञ प्राध्यापक डाक्टर किराती सिंह वाची चया पहले बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी त केन्द्रतया पुलिया प्रत्यारोपण स्वास्थ्य शिविर यागुदो सिद्धार्थ सिद्धि नगर हस्पिटल भैरवनाप सहकार्यना थाइल्यान्ड या श्रीराज हस्पिटल या प्रोफेसर डाक्टर किराँतीय नेतृत्वले चिकित्सक स्वास्थ्यकर्मी तेग पुचल्न अत्याधुनिक प्रविधि मार्फत पुलिया प्रत्यारोपण यागोका थाइल्यान्ड या श्रीराज हस्पिटलमा सचिव सुई याद त फुलागो ख ठिकिग योगको ढेवा बनेको उपचार जग्गाको पुलिया प्रत्यारोपण बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी वा ठुकी आसपासीय चौपे बिरामी पिन्त केन्द्रित याना निशुल्क रूपे यागो दुथाइल्यान्डीय ध्यान गुरु भिक्षु सुधर्म लुम्बिनी क्षेत्रे आर्थिक रूपमा विपन्नते पुलिया सफल प्रत्यारोपण लसता लसतपङ्का दिएको दु नेपालले स्वास्थ्य शिविर सञ्चालन नीति भिक्षु फ्रा अनिल सुगन्न समन्वय यागो ख ज्याजोली रूपन्देय प्रमुख जिल्ला अधिकारी गणेश अर्याल राजकीय बिहार लुम्बिनी सुफोर्ट बन्दे लुम्बिनी विकास कोषीय सदस्य सचिव सानो राजा साक्य लगायतमा था। थजागो अभियान यात निरन्तरता बित आग्रह यागुदो थाइजोरिया बुनिया लस्ट्या वङ्गो जुलाई सत्ताइस वा तीस तारिकमा बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी पुलिया प्रत्यारोपण नीति निशुल्क रूप स्वास्थ्य शिविर ख नेपाल भाषा बोखे हानाछका दिपा जिमिके आर्थिक अन्तर्राष्ट्रिय व कासा बोख बोक यहाँदानीय लस्कुस डोबुख विश्व बैंक सन् दुई हजार तेइसे नेपाल कुल ग्रस्त उत्पादन जीडिपी वृद्धि एक दशमलव नौ प्रतिशत ला वैगो जुइगो अनुमान सार्वजनिक यागदो विश्व बैंक साउथ एसिया डेभलपमेन्ट अपडेट वा नेपाल डेभलपमेन्ट अपडेट अक्टोबर दुई हजार तेइस सार्वजनिक याना नेपाल ठुको दयाँ तुलना वैगो दयाँ आर्थिक वृद्धि र अपवैग अनुमान यागदो नेपालमा सन् दुई हजार चौबिस सय तिन दशमलव नौ प्रतिशत वा सन् दुई हजार पच्चिस सय पाँच प्रतिशत आर्थिक वृद्धि दर हासिल लिएको अनुमान विश्व ब्याङ्कमा यागुदो ठुगोदमा न्यून आर्थिक वृद्धि दर एक पोइन्ट नौ प्रतिशत अपो जुगो चालु खाता घाटा व मुद्दा स्पीति या विश्व ब्याङ्कमा चुनौती रूपले सोगोदो ठुगुदमा जेडिपिया तुल्ने चालु खाता घाटा छ दशमलव एक प्रतिशत वार्षिक औषध मुद्दास्फीति सात दशमलव आठ प्रतिशत अनुमान यागुदो मुद्दा स्पीले सन् दुई हजार चौबिस सय साढे सात प्रतिशत व सन् दुई हजार पच्चिस सय छ दशमलव सात प्रतिशत जुगो अनुमान यागो दो सन् दुई हजार बिस सय कोविड उन्नाइस महामारी हुने नेपाली आर्थिक वृद्धि नकारात्मक जुव जुवङ्गु ख नेपालया ठुगो दयाँ आर्थिक दर वङ्गो एक दशकीय औसत आर्थिक वृद्धि रिसेन्यून जुगोदो नेपाल अवलन यागो टिसिलागो मौद्रिक नीति वा आयातयागो कडाइया कारण आर्थिक वृद्धि सङ्कुचन खनिडोगो विश्व ब्याङ्कमा आगोदो विद्युत उत्पादन क्षेत्र बांगला गोजिया उक सकारात्मक प्रभाव औद्योगिक क्षेत्र खनी दुगुना विश्व बैंक के प्रतिवेद ने उल्लेखना क्या कैपी मजुगु व समग्र बजाय माघे कमजे वोजिया नीति निजी क्षेत्र लगानी बढ़े मजुगो प्रतिवेदनाथागुरु अथे लंपी स्क्रीन रोग व सिंचाई अभाव में कृषि क्षेत्र वृद्धि दर कम कमजुगो अनुमान विश्व बैंक का यागो छून दिन यशियी विकास बैंक नेपाल माइक्रो इकोनोमिक अपडेट प्रतिवेदन सावनिकन दुई हजार तेईस से तुलने चौबिसे नेपाली अर्थतन्त्र सुधार भारत वानाडा दुई जुयाचोङ भारत भारतमा क्यानाडाया पी म कूटनीतिक या त लिट त क्यानाडा या त इनाप यागो फाइनेन्सियल टाइम्स रिपोर्ट दस अक्टोबर अनिसे भारतीय चुनाव चुना चोपे क्यानाडाया कुटनीतिज्ञाता मान्यता मविगो उल्लेख यागो ठुगु भुकंस भारतीय विदेश मन्त्रालय अधिकारतासँग तासा प्रतिक्रिया बीत अस्वीकार यागुडो वङ्गोला क्यानाडा जोगो खालिस्तान नेतायात स्यागोली भारतीय संयुक्ता दुढगा प्रधानमन्त्री जस्टिन टुडो डोप बि ढुङ्गा निगो दे दुई सम्बन्ध बामुला वाङ मङ्गलबार जग प्रधानमन्त्री टुडो थ भारत नपा लप बडे यागो पश्चिम मरुढगा दु मुङ्गो अथार जोने क्यानाडा खालिस्तान याता हरदीप सिंह यात निर ख भारत निजर यात ए घोषणा यागु ख आ यासे आतंकवादी चिनी जुवाचोङ्गु घुको एसियाली खेलकुद प्रतियोगिता नेपालमा काश्य पदक पक्काइगो पक्का जोगो नेपालमा एसियाली खेलकुद महिला कबड्डी नापाङको खुसी बोटिका खसा उगुए काशा काश्य पदक ट्याकिग पक्का जोगो बुधवा मिटुगो महिला कबड्डी समूह बी अन्तर्गत या, या कासा इरान वा बङ्गलादेश या त चौवन्न स्वर या लेख भुकी ढुङ्गा पदक पक्का जोगु दो बुधबार लिसोलिपा समूह बी इरान वा नेपाल या प्रतियोगिता सेमी फाइनलले ठेनेग्र ताल आगो दो सेमी फाइनलले भू काश्य पदक प्राप्त जोगो ख कबड्डी सेमी फाइनलले पराजित जोगो निगु नपुच यता काश्य पदक बिगो प्रावधान दो एसियाली खेलकुद इतिहासे नेपाल कबड्डी पुरुष वा महिला पदक ट्यागोठो नापाङको खुसी ख बङ्गलादेश तासा सम चरमा पिया बङ्गुदो थोसिपे न्या बङ्गो सोमबार नेपालमा समोगत चरणले ठगु नापाङको कासाया बङ्गलादेश या त सर्तिस चौबिस लेखमा बुक गुदो मङ्गलबार भितेको समूह गत चरण या निको कासाया इरान र नेपालया त्रिचालिस उन्नाइस लाख लेख अन्तरमा बुके ता लागुदो एसियाली खेलकुद या महिला कबड्डी कुल गु राष्ट्रमा बोटेका गोख कासाया समूहले भारत चाइनिज ताइपे दक्षिण कोरिया व थाइल्यान्ड लागुदो बुखै अन्ते हक मुमु बुका जुजु ज्ञानेन्द्र वीर विक्रम सात यागो क्षतिप्रति तत्काल उपचार बहत्तर साल तम्बोजी चोके योगराज ढकाल रिगल साना बिल चेतन मानन्दोलिसे जन्म कैद सजे भगेना चोम रिगल बिल सरकार बनेपा विष् मानिएको जात्रा ख जात्रा

चिने जोया गुको एसियाली खेलकुद प्रतियोगिता नेपालमा पक्का या त काश्य पदक एसियाली खेलकुद या महिला कबड्डी नापाङ् खुसी बोतेकया पदक सहित हल नातल हलिया ने नेपाल वास बुख आयात थुलिए सोयाचना दिश माउन्टेन टेलिभिजन एसडी जोज नमस्कार